मसीह में भाई और बहिन मन, आएज कर खजूर एतवार में हमिन ठिन एक ठो बात रखल जाएला, का तोहरे प्रभु कर संग में आहा। और बिहान बिहान एक ठो खबर आवेल कि हमिन कर श्रीमती सोनिया गांधी अस्पताल में भर्ती आहे। और दूसरी ओर प्रभु यीशु यरूशलेम में प्रवेश करेला और मत्ती कर अनुसार से मसीह कर कष्ट कर वर्णन मिलेला। तो एखन हमिन भाई बहिन मन सुनब कि हमिन के जेला बिहाने खबर मिलेल कि श्रीमती सोनिया गांधी अस्पताल में भर्ती आहे, जे हमिन कर सार्वजनिक जीवन कर एक कदवर हस्ती है के जेके अस्पताल में भर्ती करल जाहे। एकर बाद में एक घंटा बाद में सोशल मीडिया और सार्वजनिक मंच गो दुई हिस्सा में बैठ जाएला। कुछ आदमी मन ओकर लेकिन प्रार्थना करें और सचमुच में चिंता व्यक्त करें, और दूसरी ओर कुछ व्यक्ति मन एकर निंदा करेना। और हर ईसाई के हमिन के हिया रुक के सोचे कहेला और चौंकाए कला जिन व्यक्ति मन क्रूरता में और खुशी में भाग लेवेना ओकर प्रति हमिन के प्रतिक्रिया देवे कहेला। यहाँ हमिन देखब कि राजनीति दुई ठो भाग में बैठ जाएला, जहाँ एक झन मानवीय पीड़ा के दर्शायना और दूसरी ओर असहमति मतलब ओकर मजाक उड़ायल जाए। तो यहाँ हमिन का भुलाय जाही कि पीड़ा कर अर्थ का होवेला। भले हमिन कोनो बात से असहमत आही, लेकिन पीड़ा तो पीड़ा होवेला। वो कोनो पार्टी कर चुनाव या चिन्ह के नहीं चिन्हेला, वो हमिन कर जे दुख आहे से को वोटर कार्ड नहीं मांगेला। तो एखन हमिन कर जे सुसमाचार आहे खजूर कर एतवार में की घोषणा करेला कि हमिन के मुँह मोड़े कर इजाज़त नहीं देवेला। ई सप्ताह को हमिन के पवित्र सप्ताह कर दरवाजा में लाइन के खड़ा करेला और ई पवित्र सप्ताह के कलीसिया को महान सप्ताह कहेला। 2000 साल कर पहले दुई ठो जुलूस यरूशलेम में प्रवेश करेला, जे पश्चिम की ओर से आवेला, जे गो रोमन गवर्नर जे पिलातुस को घोड़ा कवच और तलवार कर साम्राज्य से पूरी शान और शौकत कर साथ आवेला और इस सत्ता कर जुलूस बनेला। और दूसरी ओर पूरब की ओर से यीशु आवेला, जो जेगो कोनो युद्ध कर घोड़ा में नहीं बल्कि एक ठो साधारण गधा कर ऊपरे सवार होई के आवेला, जे गधा के हमिन सामान ढोवे के लेकिन प्रयोग करील और ओके हमें सबसे तुच्छ जानवर मानीला। भीड़ में खजूर कर डाली के लहरायना और होसन्ना कर नारा लगायना। फिर भी कुछ दिन कर भीतरे ओहे आदमी मन ओके चिल्लायना कि एके क्रूस देवल जाई। चेस्टर जेगो अपन कविता में कहेला द डंकी, इकर एक ठो इतना विरोध आभास बखूबी से हिया वर्णन करे, जब मछली मन हवा में उड़ेना और जंगल को चलते फिरते रहेला और कांटा कर गछ में अंजीर उगेला और ऐसन पल आवेल जहाँ चांद गो खून जैसन लाल हो जाएला। से घरी मोके लागेल कि मोर जन्म होइए। तो हिया कहेला मूर्ख मन ऐसन समय भी आवी जब एक ठो दूर दराज जोरदार और मीठा फल जहाँ मोर कान में एक ठो नारा गूंजेला और पैर में खजूर कर डाली बिछल जाएला। तो हिया इस समय में गधा भी एक ठो शर्मिंदगी महसूस करेला, काले कि ओके तिरस्कृत करेना, ओके एक ठो फटा पुराना बेसहारा प्राणी समझन। लेकिन भी वो एक घंटा लगिन प्रभु यीशु कर साथ में महिमा कर साथ में राजा के जेगो अपन पीठ में उठाए रहेला। और हमिन भी कभी कभी अपने आप के जे लखे गाधा को महसूस करेला, हमिन भी अपने आप के छोटका और उपेक्षित और अपर्याप्त महसूस करेला। लेकिन भी प्रभु यीशु हमिन के चुनेला और ठीक ओहे लखे छोटका भी रहेल, फिर भी उगो हमिन से प्रेम करेला और दुनिया तक पहुँचाएला। जे सत्ता गो जुलूस के पसंद आवेला वह गो क्रूस कर जुलूस के देखिल के हमिन हर क्रूस गो हमिन कर बेदी कर ऊपरे टांगल रहेल, हर दर्द गो महिमान्वित हो जाएला। और ई बात कर सबसे बड़का संकेत है कि परमेश्वर गो हमिन कर हर दुख में हमिन कर साथ रहेला, खड़ा रहेला और हमिन के सुरक्षित करेला और हर समय वो हमिन कर शामिल रहेला। भले ही वो बगीचा में जे लखे विश्वासघात पतरस गो जैन बुझ के ओके इनकार करेला, हर शिष्या मन ओके एकले छोड़ देवेना, झूठा आरोप लगाएना, ओके कोड़ा से मारल जाएला, कील से ठोकल जाएला और प्रभु यीशु दर्द के महसूस करेला, वो अकेला ही महसूस करेला। जब कोई नेता अस्पताल में पड़े रहल तो दुनिया ओकर मजाक उड़ाएला। जब हमिन कर दिल भारी होवेल। तो हमिन समझे सकीला। उ तौर से गुजरिल तब हमिन के पता लगेला। रहे लखे द पैशन कर कहानी में हमिन के एक ठो तीखा सवाल पूछेल कि शिष्या मन अंतिम भोज कर समय में पूछेल का उगो मोये है को यहूदा कर जे चांदी कर 30 सिक्का से उकर लगिन का करन विश्वासघात करे ना। मुर्गा कर बांग देवल से पतरस को के 3 बार इनकार करे ना और उगो असफल रहेल, फिर भी उमन कर प्रति यीशु को वफादार बनल रहेल। उगो उमन के नी त्यागेला, प्रभु यीशु को उमन के क्रूरता से जवाब नी देवेला, लेकिन उगो उमन कर पैर धोवेला, उमन कर साथ में रोटी तोड़ेला और क्रूस में होवे कर बावजूद भी उगो प्रार्थना करेल कि पिता उमन के तो क्षमा करबे, काले कि उमन नी जानत है उमन का करत है। यही गो सुसमाचार कर पहलू है कि जेगो आदमी मन के चौंकाएला। मसीह को भले ही कष्ट में रहे, विश्वासी अविश्वासी, जे मन शक्तिशाली है जे मन शक्तिशाली न कहे, उमन सब कर लेकिन उगो प्रेम करेला, उगो केखो नहीं ठुकराएला और उगो हर समय वफादारी बन के अपन वादा के निभाएला और सबके अपन पास बुलाएला। तो यही लके हमन के इस सप्ताह में सिखाते है कि हमन के विश्वास कर अर्थ हमन के डराए किया संदेह करे नखे, बल्कि हमन के भरोसा के दृढ़ और रोज दिन हमन के एक ठो फैसला लेवे के है, मोर ले नहीं बल्कि तोर इच्छा पूरा हो। तो ये हमन के खजूर एतवार हमन के हर एक वेदी कर सामने बेहद सीधा सवाल रखेला, का हमन प्रभु कर साथ में बनल आही। जब हमन प्रार्थना करेला, जब कोनो बात के सुनीला और हमन के गुस्सा आवेल, तब हमन सच्चाई कर लगिन खड़ा कर हमन साहस नहीं करेला, अपन लोकप्रियता गो खत्म हो जे उ डर में रहिला। और जब कोई राजनीतिक दल कर विरोधी अस्पताल में बिस्तर में रहेल तो हमें उसने ही करुणा देखेला, जे लखे हमें के मसीह गो हमर दुख में करुणा देखेला, जे लखे वो हमें कर लगिन किल में ठोकल जाए फिर भी उस सत्ता कर भीड़ में शामिल होवे, उकर मजाक उड़ाल जाएला। तो हमें कर जे चेस्टर रन एक ठो दृष्टांत सुनाएला और सीधे तौर से हमें से जुड़ेला। बाढ़ कर दृष्टांत, एक आधुनिक सड़क रेख कर किनारे एक ठो पुराना बाढ़ देखेला और ओके कहेल कि मोके इकर में कोनो फायदा नजर नी आवत है, चला इके हटाए दो। लेकिन एक ठो समझदार व्यक्ति को के जवाब देवेल और कहेल तोके एखन इकर में कोनो फायदा नहीं दिसत है, तो तोय एखन इके रहे दे और तो चुपचाप से सोच के वापस आबे और मोके बताबे। तो ओके उकर मकसद वो समझ में आए जाए कि हमिन के जहाँ दया भावना खत्म करे कर जे रास्ता दिसेला ओके हमिन के तुरंत खत्म नहीं करे के, जहाँ हमिन के दुख तकलीफ और मजाक खाली दिसेला तो हमिन के जल्दी से हुआ सोचे समझे और आगे कर रास्ता देखेला। और दूसरा तरफ यहाँ हमिन के एक ठो बात पूछल कि चर्च को हमिन के 2000 साल से यहाँ तक कि अपन दुश्मन कर प्रति भी हमिन के करुणा दिखाए के लगिन जोर देवेला। कल एक ठो बाढ़ एक गो लगाए रहे और सलीब में लटकाए रहे, अगर हमिन ओके हटाए दो तो ज़्यादा आज़ाद हो जा, बल्कि हमिन के ज़्यादा बेरहम हो जा। तो ई पवित्र सप्ताह कर दौरान गिरजा गो हमिन के तमस्बिन बन के रह कर न्योता नहीं देवल, बल्कि यीशु कर साथ हमिन के ऊ रास्ता में चले के लिए न्योता देवेला, जहाँ हमिन गुड फ्राइडे कर मंडे कर थर्सडे में हमिन जहाँ एक दूसरे कर पैर धोवेला। गुड फ्राइडे कर दिन हमिन सलीब कर नीचे खड़ा होवेला और पवित्र शनिवार कर दिन हमिन कब्र कर खामोशी कर इंतजार करेला और हमिन कर पास्का कर दिन में जीत कर असंभव गूंज के सुनेला, लेकिन हमिन से कोई बात सच्ची नहीं हुई। अगर हमिन अपन हृदय के अस्पताल कर दरवाजा में ही छोड़ के आओ तो चला हमिन ये हफ्ता अपन हृदय के वो युद्ध कर घोड़ा कर बजे हमिन के गधा कर जे रास्ता है ओके चिन्ह हमिन मसीह कर प्रेम के दुनिया में ठीक ठाक वहाँ तक ले जाब, जहाँ हमिन के सबसे ज़्यादा कीमत चुकाए पड़ी। हमिन कर व्हाट्सएप ग्रुप में, हमिन कर टाइमलाइन, हमिन कर परिवार और हमिन कर राजनीतिक में भले ही श्रीमती सोनिया गांधी लेकिन हमिन के प्रार्थना करे के, हमिन के सब डॉक्टर लेकिन प्रार्थना करे के, वो आदमी मन ले भी प्रार्थना करे जे हमिन ले प्रेम करे ना और जे मन हमिन का विरोध करे ना, फिर भी हमिन अपने हृदय के टटलो और हमिन पूछो कि मैं कहाँ हूँ। प्रभु हमिन के ऊपर करुणा दे, जे भी रुकल काम है ओकर लेकिन दया दे और हमिन भुलाई जाही कि दुख कर अर्थ का आवेला। मसीह गो हमर लगिन स्वंय के खाली कइर देलक। अउ उ हमिन के पूछेला, हमिन उन आदमी मन से असहमत अही जो एक ठो प्याला ठंडा पानी या कम से कम एक मौन प्रार्थना भी हमिन के अर्पित करे के जब भी हमिन कर परिस्थिति कठिन में आवी तो हमिन के साथ में बनल रहे के। और खजूर कर डाली हमर में हाथ में लेके हर गिरजाघर तक ही सीमित नहीं रखो, बल्कि दुनिया कर हर राज्य में एक ठो प्रतीक कर रूप में ले जाब, जहाँ क्रूरता कर जवाब क्रूरता से नहीं दे के हर क्रूस कर जवाब हमिन के पुनरुत्थान कर वादा कर साथ देवे के, जेले कि प्रभु गो गदा में सवार होई के ये हफ्ता हमिन कर हृदय में प्रवेश करत है और हमिन के ओकर साथ में रह के साहस मिलत है और कलवारी तक ओकर आगे भी हमिन के जाए के पिता कर नाम में और पुत्र कर नाम में और पवित्र आत्मा के नाम में, आमीन।